ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। अवइया लोकसभा चुनाव के तैयारी ला लेके प्रदेश भाजपा के एक ठन बड़े बइठका आज रईपुर म होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर म जशपुरिया माटी अटल सुशासन समारोह म लोगन ला विकसित भारत निर्माण के शपथ देवइन। अउ प्रदेश म 12वीं के बोर्ड परीक्षा अवइया 1 मार्च ले शुरू होही, उहें 10वीं के परीक्षा 2 मार्च ले शुरू होही। अब समाचार विस्तार ले। अवइया लोकसभा चुनाव के तैयारी ला लेके प्रदेश भाजपा के एक ठन बड़े बइठका आज रईपुर म होइस। एमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश भाजपा के नवा अध्यक्ष किरण सिंह देव, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा, प्रदेश भाजपा के सह प्रभारी नितिन नबीन संघरा दूसर पदाधिकारी मन शामिल होइन। बइठका म मुख्यमंत्री ह विधानसभा चुनाव म पार्टी के जीत पर सब्बो पदाधिकारी मन ला बधाई देवत किहिन कि जइसे पाछू चुनाव म पार्टी ला कामयाबी मिले हे, वइसने अवइया लोकसभा चुनाव म घलो पार्टी ला प्रदेश के सब्बो 11 सीट म जीत हासिल करे के विश्वास हे। ओमन विधानसभा चुनाव म मिले सफलता बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ पार्टी के राष्ट्रीय नेतृत्व बर घलो आभार जतइन। श्री साय ह किहिन कि मोदी के गारंटी म जनता ह अपन पूरा विश्वास जताए हे। मुख्यमंत्री ह किहिन कि जनता के विश्वास के सम्मान करत राज्य सरकार ह मंत्रिमंडल के पहिली बइठका ले लेके अभी तक लगातार मोदी के गारंटी ला पूरा करे के दिशा म कदम उठाए हे। बइठका म पार्टी के सह प्रभारी नितिन नबीन ह किहिन कि छत्तीसगढ़ म आदिवासी समुदाय के प्रतिनिधि ला मुख्यमंत्री बनाए जाए ले एक ठन नवा वातावरण देखे बर मिलत हे। ओमन किहिन कि अवइया लोकसभा चुनाव ला देखत पार्टी के आने-आने मोर्चा के राष्ट्रीय अधिवेशन कराए जाही। भारतीय जनता युवा मोर्चा के बैनर म नवा मतदाता मन ला जोड़े बर 5000 जगह म कार्यक्रम होही। श्री नबीन ह किहिन कि महिला मोर्चा डहार ले लखपति दीदी कार्यक्रम के माध्यम ले माईलोगिन मन ला जोड़े जाही। संगे संग सोशल मीडिया के आने-आने मंच म काम करे बर युवा मन ला तैयार करे जाही। एकरे संग पूरा देश म गांव चलो अभियान चलाए जाही। ये सबो कार्यक्रम बर अलग-अलग समिति बनाए जाही। ए मौका म प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह पार्टी के पूर्व प्रदेश अध्यक्ष अरुण साव के कार्यकाल म करे गे प्रयास के तारीफ करिन। ओमन ह अवइया लोकसभा चुनाव बर कार्यकर्ता मन ले आह्वान करिन कि ओमन ह एकजुट होके पार्टी ला जीत देवाए बर काम करंय। बइठका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह पार्टी के बूथ स्तर के कार्यकर्ता मन के तारीफ करत किहिन कि उंखर मन के मेहनत के सेती प्रदेश म भाजपा के सरकार बने हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन जशपुर दौरा म कतकोन कार्यक्रम म शामिल होइन। ओमन ह जशपुरिया माटी अटल सुशासन समारोह म बोलत लोगन ला बछर 2047 तक विकसित भारत के निर्माण के शपथ देवाइन। श्री साय ह जशपुर म भाजपा के दिवंगत नेता अउ पूर्व केंद्रीय मंत्री दिलीप सिंह जूदेव के प्रतिमा के अनावरण करके ओमन ला अपन श्रद्धांजलि दीन। मुख्यमंत्री बने के बाद पहिली घांव अपन गृह जिला जशपुर पहुंचे म राज्यसभा के पूर्व सांसद रणविजय सिंह जूदेव, स्थानीय विधायक रायमुनी भगत अउ पत्थलगांव के विधायक गोमती साय संघरा स्थानीय जनप्रतिनिधि मन ह घलो श्री साय के स्वागत करिन। केंद्र सरकार के आने-आने योजना के बारे म जागरूकता बढ़ाए के उद्देश्य ले चलत विकसित भारत संकल्प यात्रा म राजनांदगांव जिला के पिंडरवानी गांव म आज हितग्राही मन ले संवाद के कार्यक्रम होइस। संकल्प यात्रा म विशेष रूप ले तैयार करे गे मोबाइल वैन के माध्यम ले स्थानीय लोगन ला केंद्र सरकार के आने-आने कल्याणकारी योजना के जानकारी दे गिस। संगे संग ये योजना ले वंचित अउ जरूरतमंद लोगन मन ला प्राथमिकता के आधार म योजना ले जोड़े के काम घलो करे गिस। उहें, बलरामपुर रामानुजगंज जिला के सनावल, कामेश्वर नगर, तुगवा, मझौली, मानपुर अउ हरगावा म संकल्प रथ पहुंचिस। इहां ग्रामीण मन ह भारत ला विकसित राष्ट्र बनाए के संकल्प लीन। ए मौका म ग्रामीण मन ला विकसित भारत के संबंध म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संदेश घलोक सुनाए गीस। जांजगीर चांपा जिला म होए अग्निवीर भर्ती रैली म जिला के 220 युवा मन ला चुने गे हवय। उहें, 35 झन युवा मन ला परीक्षण बर जबलपुर भेजे गे हवय। ए भर्ती रैली बर युवा मन ला दीपक यादव ह विशेष रूप ले प्रशिक्षण दे रिहिन। अग्निवीर के रूप म चुने गे युवा मन ह अपन सफलता म खुशी जतावत किहिन कि ओमन ह देश के सेवा करे के जउन मौका मिले हे, ओखर बर अब्बड़ उत्साह म हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश म 12वीं के बोर्ड परीक्षा अवइया 1 मार्च ले शुरू होही, उहें 10वीं के परीक्षा 2 मार्च ले शुरू होही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले जारी समय सारणी के अनुसार 10वीं के परीक्षा 21 मार्च के अउ 12वीं के परीक्षा 23 मार्च के खत्म होही। उहें शारीरिक प्रशिक्षण ले जुड़े 1 ले 12 मार्च तक होही। ये सबो परीक्षा के समय बिहनिया 9 बजे ले मंझनिया 12:15 बजे तक रही। परीक्षा के समय सारणी माध्यमिक शिक्षा मंडल के वेबसाइट म हावय। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह मिनी स्काई लिफ्ट मशीन खरीदी म कथित गड़बड़ी के जांच के आदेश दीन हे। राज्यपाल के सचिवालय डहार ले प्रदेश के नगरीय प्रशासन तथा विकास विभाग ला भेजे गे चिट्ठी म केहे गे हावय कि प्रदेश के नगर पालिका अउ नगर पंचायत म मिनी स्काई लिफ्ट मशीन के खरीदी म भारी गड़बड़ी के शिकायत मिले हे। चिट्ठी म केहे गे हावय कि ए संबंध म सूचना के अधिकार कानून के तहत राज्यपाल के सचिवालय ले मिले शिकायत के आधार म लिफ्ट मशीन के आपूर्ति करइया ठेकेदार अउ संबंधित अधिकारी मन के खिलाफ अपराध दर्ज करके ये मामला के जांच कराए जाए। राज्यपाल के सचिवालय ह नगरीय प्रशासन विभाग के सचिव ला नियम के अनुसार जरूरी कार्रवाई करे के संगेच ए संबंध म राजभवन ला घलो जानकारी दे जाए के निर्देश दीन हे। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन भुवनेश्वर म होवत राज्य स्तरीय युवा महोत्सव म शामिल होइन। ओमन ह गीतांजलि एक्सीलेंस अवार्ड कार्यक्रम म आने-आने क्षेत्र के 12 झन युवा मन ला सम्मानित घलो करिन। ए मौका म राष्ट्र निर्माण में युवा मन के भूमिका विषय ऊपर राखे गे संगोष्ठी म राज्यपाल ह किहिन कि युवा मन ह समाज के प्रहरी हें। ओमन महात्मा गांधी संघरा देश के दूसर महापुरुष मन ले प्रेरणा लेके देश के विकास म अपन योगदान देना चाही। ओमन किहिन कि भारत म युवा मन के संख्या दुनिया म सबले जादा हे। यदि भारत के युवा मन ह अपन क्षमता के अनुसार काम करें, त ए देश ह दुनिया म सर्वश्रेष्ठ बन जाही। ओमन ह युवा मन ले नशा ले दूर रहे के घलोक आह्वान करिन। केंद्रीय मंत्रिमंडल के आर्थिक मामला के समिति ह अवइया बछर बर खोपरा के न्यूनतम समर्थन मूल्य बढ़ोतरी ला मंजूरी दे दे हे। सूचना अउ प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह मंत्रिमंडल के बइठका के बाद बतइन कि बछर 2014-15 म मिल ले तैयार खोपरा के न्यूनतम समर्थन मूल्य 5500 रूपिया प्रति कुंटल रिहिस, एला बढ़ा के 11,160 रूपिया करे जाही। अइसने बाल खोपरा के समर्थन मूल्य बढ़ा के 12,000 रूपिया प्रति कुंटल हो जाही। विश्वविद्यालय अनुदान आयोग ह एक ठन अधिसूचना के माध्यम ले छात्र मन ला एमफिल के पाठ्यक्रम म प्रवेश नइ लेके सलाह दे हे, काबर कि ये डिग्री के मान्यता अब समाप्त हो गे हवय। आयोग ह विश्वविद्यालय मन ला चेतावनी देवत किहिन हे कि एमफिल पाठ्यक्रम म कोनो भी छात्र ला प्रवेश झन देवय, काबर कि एला वर्तमान शिक्षा सत्र ले अमान्य कर दे गे हे। फेर बछर 2022 म जारी करे गे नियम के अधिसूचना के तारीख तक एमफिल के जउन डिग्री दे गे हवय, ओला अभी घलो वैध माने जाही। आयोग के अनुसार, कुछ एक विश्वविद्यालय अभी घलो नवा आवेदन मंगावत हें, जेखर सेती ये निर्देश ला जारी करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। अवइया लोकसभा चुनाव के तैयारी ला लेके प्रदेश भाजपा के एक ठन बड़े बइठका आज रईपुर म होइस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर म जशपुरिया माटी अटल सुशासन समारोह म लोगन ला विकसित भारत निर्माण के शपथ देवाइन। अउ प्रदेश म 12वीं के बोर्ड परीक्षा अवइया 1 मार्च ले शुरू होही, उहें 10वीं के परीक्षा 2 मार्च ले शुरू होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।